एक बड़े राजा की बेटी दो दिन से बीमार हुई। तीन सिपाही दौड़े आए, चार दवा की पुड़िया लाए, 5 मिनट तक गरम करा। कतना पढ़थस तें? तीसरी। दादा रे, तीसरी। तीसरी में जाहूँ। वो झगड़ा लड़त रहिस त मारे हूँ। काय से तें झगड़ा लड़े हो? मैं मुक्की करके। त जय जोहार संगवारी, आज के हमर व्लॉग में आप मन के स्वागत हे। त आज हमन लइका मन सन, ओकर साथ गोठ बात करबो अउ चुटकुला सुनाही, जनौला बताही हमन ला। त चलो पूछथन एमन ला काय काय बोलही तेला, अउ अपन पुराना दिन के याद करबो हमन ह। त चलो बोलो जय जोहार मोर संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। अब काय काय सुनाहू मोला तुमन ह? चुटकी, चुटकुला, अउ गीत। हाँ। अउ जनौला। जनौला, जनौला। तें का सुनाबे बुगली? पुराना वाला। जनौला नहीं पूछे। जनौला। काबर? काबर नहीं पूछा? अब तोला उहीच ला पूछवाबो। नहीं पूछे। काबर? तें का सुनाबे? मैं? जलौना। जलौना। वो जलौना। जलौना? जनौला का बोलथे? जलौना का बोलथे, बता तो। जलौना। का बोलथे धानी? जलौना। अरे, इकर मन सन में महूँ भुला गेंव। हाँ। जलौना। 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 जनौला बोल तो। जनौला। वो बुगली भला बोला ना, जनौला। जनौला। हाँ, बोल डारी। एकदम साफ साफ बोल तो। ले तो बोल तो। जनौला। हाँ, बोल डारी। इकर मन सन महूँ भुला गेंव संगवारी हो, त ओ बात में ध्यान मत दू। हाँ, हाँ, अब चलो, एकर मन के चुटकुला पहले सुनबो, ओकर बाद जनौला, ओकर बाद गाना। चलो, चलो संगवारी। हाँ। डॉक्टर, वो कहियो। दौड़ 4 बजे, 6 बजे का वैसने वाला है। हाँ। त संगवारी हो, अब बुगली पहली सुनाही अपन चुटकुला ला। त चलो संगवारी, चल बोल, बोल। एक बड़े राजा की बेटी दो दिन से बीमार हुई। तीन सिपाही दौड़े आए, चार दवा की पुड़िया लाए, 5 मिनट तक गरम करा, 6-6 घंटे बाद पिला। सातवें दिन वह आंखें खोल, आठवें दिन मम्मी से बोल, नौवें दिन कुछ ताकत आए, 10वें दिन फिर दौड़ लगा, दौड़ लगा कर स्कूल जाए। इसका रिएक्शन तो देखो, बहुत खुशी का। अच्छा। मस्त बोलिस हे, एकदम मस्त। अच्छा बोलिस ना। कौन सिखाय रिहिस हे तोला बुगली? मैम, हाँ। कौन मैम? प्रियंका। कतना पढ़थस तें? तीसरी। दादा रे, तीसरी। तीसरी में जाहूँ। दादा, तीसरी में जाबे तें ह? हाँ। हाय, त चल खुशी, अब तोर पारी हे, तें बता। अच्छा। एक पेड़ मा फूल झर गे। ए, जा, जनौला नहीं, पहले चुटकुला सुना जी, तहन। चल जनौला, अच्छी से। चल तो बता। चल, चल। एक पेड़ मा फूल झर गे। फूल झर गे। एक पेड़ में फूल झर गे। हाँ। त कौन, कौन बारू जाए, मतलब पूछ पहली। का हरे एकर जवाब बताहू? नहीं जाना। एक पेड़ मा फूल झर गे का है? एक पेड़ मा फूल झर गे। चंदैनी? नहीं दादा, नहीं हो कथे। चांद धुन काय कथे? हे दादा। अनुजा बता रही हो। काय कथे? चांद धुन काय कथे है? का कथे? तारा। तारा अउ चंदैनी काला कथे? उच्चे। उच्चे। त कोई नहीं जानत हे, त पूछ। त तुमन जानथो कि नहीं संगवारी हो, तेला कमेंट में बताओ। मैं तो नहीं जानत हो, अउ मतलब जतना जानत रहेन ततना ल पूछ डरेन, त नहीं होय कि कथे, त तुमन बताओ कमेंट में। अब चलो तुमन अब खुशी भर ला पता है काला? हाँ, खुशी भर ला पता है ला। फिर से पूछ दे तो खुशी। ले तो। एक पेड़ मा फूल झर गे। एक पेड़ मा फूल झर गे। एक पेड़ मा फूल झर गे। मउहा हरे का? नारियल। नारियल? हाँ। चल बता दे, चल बता दे। नारियल ए? नारियल हरे संगवारी हो, तभे हा बहुत हंसत हे, बतात नहीं है। अउ तुमन ला कमेंट में बताही कि के हा नहीं बतावत हे, अउ एकदम गदगद गदगद हंसत हे, है। त चलो अब तुलसी सन बात करथन, ते काय बताबे, काय सुनाबे, चल। चल। हाँ, ले चल गीत, ये चुटकुला सुनाओ कहा संगवारी हो। A B C D E F G, वहाँ से निकला पंडित जी, पंडित जी ने खाया सुपारी, वहाँ से निकला मीना कुमारी, मीना कुमारी के लाल दुपट्टा, देखने वाले उल्लू को पट्ठा। संगवारी हो, कौन कौन उल्लू के पट्ठा हो, कमेंट में बताओ। कौन हरे? कौन हरे, बता तो। ई हरे, ई हरे। कौन हरे, मैं? हाँ। त संगवारी हो, मोर उल्लू के पट्ठा बना दिस। बनाओ, जाओ। अउ बनाबे? हाँ। अब कोन सुनाही चुटकुला, कहानी? चलो। मैं कविता सुनाहूँ। कविता? चल सुना। सरर सरर। चुपचाप रुक जा बहन, रुक जा, रुक जा। शुरू से। सरर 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 हो रहे थे ट्रेन में, पहले डिब्बे में मुन्नी मुन्ना बैठे थे, ढिसिंग ढिसिंग हो रहे थे ट्रेन में, सरर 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 हो रहे थे ट्रेन में, दूसरे डिब्बे में मम्मी पापा बैठे थे, ए जी ओ जी हो रहे थे ट्रेन में, सरर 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 हो रहे थे ट्रेन में, तीसरे डिब्बे में साधु बाबा बैठे थे, हरे राम हरे कृष्ण हो रहे थे ट्रेन में, सरर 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 हो रहे थे ट्रेन में, चौथे डिब्बे में मोटू पतलू बैठे थे, समोसा समोसा हो रहे थे ट्रेन में, सरर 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 हो रहे थे ट्रेन में, पांचवें डिब्बे में डोरे राम बैठे थे, डोरे के डोरे के हो रहे थे ट्रेन में, सरर सरर सरर। कौन बैठे रहिस पांचवा में? डोरे राम। डोरे राम। डोरेमोन रे। ओ, दे, बता दिस बुगली। का रे बुगली? डोरेमोन। डोरेमोन। मॉम हरे धुन मॉन हरे ना? डोरेमोन। कहाँ रे? डोरेमोन। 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 चल घर जा। मॉन। घर जा बोले। ते सिखा रे बुगली। तो संगवारी हो, एहा बुगली सिखारिस अपन बड़े बहिनी ला। अउ ये दे बता दिस, डोरेमोन नहीं, डोरेमोन कथे कहिके। हट तो उल्टी हट ना रे, उल्टी। गलत बोला, ठीक बता दिस संगवारी हो। चलो। ये दादा। मनुआ चल बोल। बोलो मैं। तो संगवारी हो, अब मैं पूछत हूँ अपन जनउला, जब मैं छोटे रहेंव ना, त महूँ पूछों सब झन ला, तीन गोड़ के तितली, नहा खोर के निकली। हाँ, मैं जानना रे, महूँ जानत हूँ। तो संगवारी मन बताही, तुमन नहीं बताओ, तो बताहू संगवारी हो कमेंट में कि का हरे एकर जवाब तेला। अभी तुमन मत बताओ, मतलब बाद में बताहू मोला तुमन ह। तो चलो। तऊ बताओ, तोर का नाम है, पहले बता दे। जागृति ध्रुव। ध्रुव। तोर? मोर कामेश्वरी पटेल। तुलसी पटेल। हेमेंद्र। हेमेंद्र। अब मोर नाम ला तो जानत हव संगवारी हो, मैं हरों धारिणी नेताम। अउ तोला तो खुशी खुशी कथे, ते कामेश्वरी कैसे होगे तोर? असली कामेश्वरी। असली कामेश्वरी? असली कामेश्वरी। अउ नकली कहाँ है? नकली खुशी। नकली खुशी हरे। ऐसे कहना का, घर में खुशी कथे, स्कूल में कामेश्वरी नाम है कथा। बोल तो। घर में खुशी कथे अउ स्कूल में कामेश्वरी। अउ सब झन ला ते अब्बड़ मारथस का? हाँ। अब्बड़ मारथस काबर? मन लागथे त मारथे। मन लागथे। मारे के आदत है। मन काबर लागथे तोला? अउ काली कैसे अपन भाई मारत रहिस भदा भद। कामा मारे ल धर ले रिसे? टगिया मारे ल धर ले रिस संगवारी हो या। अउ अलकरहस के मारे भदा भद। हैं? काली कई कॉमेडियन हो, एकर मन के मर्डर करे बर टंगिया धर ले रहे। हाँ खुशी? हाँ। इसने करबे? कोन ला मारे बर? मैं, हंसू हा मोला मारिस। कहाँ है हंसू? इधर है कहाँ? इधर है, इधर है, इधर। यहाँ। काबर मारत रहिस ते हा? ओ झगड़ा लड़त रहिस त मारी हूँ। काय से तीन झगड़ा लड़े हो? संगवारी हो, एक ठन आमा बर एमन झगड़ा होइस मन माने के। मोला बतात बतात मोर खुद हंसी आ जाथे। एक ठन आमा बर बहुत झगड़ा होइस, आधा नहीं दे देते तो ए दे, हाँ, दे हो तो। दे हा, तभो मार दे। काबर मार दे? लड़ाई करत रहिस त मारी। लड़ाई करत रहिस? काय लड़ाई करत रहिस? तोला मारिस हे? पहली ले? हाँ। कैसे मारिस? एक रहा पड़ दिस हे? ऐसे। ए दादा, बुगली मार दे। संगवारी हो हा। तो मार दे, एक झप्पा। एकर नाम जागृति हरे, लेकिन अब ते काबर मारे हस? हैं? ये तो लजाक मारे सुत जात हे। हाँ, तो संगवारी हो। गाना गाहू? कौन कौन गाना गाही पहले बताओ। चल। कौन कौन गाना गाहू? ते आता। हाँ, हेमन गाही, तो मैं मुँह तो करके। अरे। तो संगवारी हो, सब झन भागत हे बहाना मार मार के, त वीडियो ला अतने तक बनाबो, मतलब समाप्त करबो। अब काली मिलबो नया व्लॉग में। त ए दे, एक झन आगे, ए दे बहाना मार के गे रिहिसे हे, अउ एक बुगली भी आगे, अउ एक झन वहाँ देते खटिया के पाछू धान लुका गे। पूरा जनता एती बैठे हे, हाथ एती बैठे हे। हाँ, एती बोलथन, हाय हाय। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। और जेन जेन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, जल्दी से जल्दी जाके चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई। रोज रोज बोले लाग जाथे, तो जल्दी से जल्दी करो ना। ए टुरा अब्बड़ मेछरावत साले ह। एती कर, मोर मत कर भाई।